बोलो जगदम्बे मात की जय हो। मगन जी, शक्ति माँ, कोई विश्वत को, कोई बिरातरा को, कोई भादरिया आयल को, कोई आई को, कोई खेजड़ला राय को, कोई तनोट राय को, कोई सचियाय को, माँ हागी। एक ही। पर कहवे ने कबीर, कुआ एक है पणियारी अनेक, बर्तन न्यारे न्यारे हैं, सब में पाणी एक। माँ रूप अनेक है, नाम अनेक है, लेकिन रूप तो एक ही है। और माँ सजनो, दाता मोहन जी, अगर आपरा माता जी विराजमान है और आपरी उम्र 60 साल है, माता जी री उम्र 80 साल है, आपरे बेटा पोता है, लेकिन हूतोड़ा माता जी आपरी बाट जोई के मारो छोरो घरे आया कोनी। बेटो घरे जाई, पिताजी कई कितो कमान लायो, लुगाई कई किता बचार लाया, टाबरिया कई पापा मारे काई लाया, लेकिन माँ कई बेटा झारो जोंकल करियो, भूखो है की करे? हाकड़ो कोई गेड़ो है, हैं? हाँ, क्यों माँ? और माँ एक नहीं है, अपनी माँ संसार में नौ है। और नौ ही ऐसी दयालु है मगन जी, चाहे बेटो अधर्मी, पापी, कुकर्मी, केड़ो ही हो जा, अंत मन माँ उण बेटे रो बुरो नहीं चावे, कदे को चावे। पहली माँ कौन? जन्म देवाळ, दूसरी धरती, तीसरी शक्ति। आज मारे पगों में शक्ति नहीं, जण थारो हमें ऊंचा लाया। कहन दाता ने कहन के हमके मोहल्ले को तकिन को आयन के दाता के भाई गोडा उतर दीजिए, बाकी 10 बार आ जाओ। हैं? क्योंकि शक्ति बिना भक्ति नहीं, भक्ति बिना योग नहीं, योग बिना संजोग नहीं, संजोग बिना विरह नहीं, विरह नहीं तो वैराग नहीं, वैराग नहीं तो प्रेम नहीं, प्रेम नहीं तो विश्वास नहीं, और विश्वास नहीं है तो भगवान घटी सपने में। आज अपन विश्वास है कि माता जी अपने बीच में है, भूमि जी महाराज बीच में है, तो अपन बीच में है, और विश्वास नहीं है तो चाहे भले खोले में बैठ जाओ तो कीं काम रा नहीं। तीसरी शक्ति, चौथी गाय, पांचवी गंगा, छठी विद्या, सातवीं जुगती, आठवीं भक्ति और नवमी मुक्ति। भक्ति करो तो मुक्ति तो वही जाए, नहीं तो नुक्ति तो बस कराई जाए। तो माँ आज माँ रे शरणे बैठा हो भाई, तो भक्त माँ ने बुलावे और कांई लिखे, शक्ति तू सामर्थ बड़ी, अजब निराळो रे, थारे आगे झुक गया ये भैया ब्रह्मा विष्णु महेश। शक्ति तू सामर्थ बड़ी, अजब निराळो वेश। अरे थारे आगे झुक गया मैया ब्रह्मा विष्णु। आपे कहो के लाई, ये फलाणा एक लुगाई नकटी आई, जको वो हाथ जोड़े लुगाई आगे। अरे लुगो मिनख कांई जोड़े, भगवान खुद निवण करे। निवण करे। हैं? केवे? देवों में देवी बड़ी रे बड़ी जगदम्बे मात। हाथ जोड़ मैं अर्ज करूं, कीजो मेरी साय, कीजो मेरी साय, शरण में आया तेरी जगदम्बे मम्मा, लाज रख लीजो। जिन समय वो देशनोक में करणी माता रो मंदिर नहीं थो, उन टाइम रो भजन है, केवे? अरे वीको जी ने वचन दियो माँ, गढ़ रे नीव लगाया। ए, वीको जी ने वचन दियो माँ, गढ़ रे नीव लगाई। ए भवानी गढ़ रे नीव लगाई। देशनोक में भवन बनायो बीकाणो, ये नगर बसाए। आज भवानी माँ अर्जी सुनो, मैं तो निमणे करूँला बारंबार जगदम्बा, मारी अर्जी सुनो। जय हो। बोलो कुलदेवी माता की। हाँ, शेखो जी मुल्तान कैद में घर बाई सारो ब्याव। ए, शेखो जी मुल्तान कैद में घर बाई सारो ब्याव। ए भवानी। घर बाई सा रो ब्याव। अरे बण के सांवली पकड़ पंजा में, फेरा सूं पहला दिया पहुंचाए। आज भवानी अरज सुणो, ओ मैं तो निवण करूंला बारंबार, करणी म्हारी अरज सुणो। ए गंगा सिंह जी रे रही रे मदद में अंग्रेजों री वार। हाँ, गंगा सिंह जी रे रही रे मदद में अंग्रेजों री वार। ए भवानी अंग्रेजों री वार। अंग्रेजों ने खूब जतलायो, सूतोड़ो शेर जगाए। आज भवानी अरज सुणो, ओ मैं तो निवण करूंला बारंबार, जगदम्बा म्हारी विनती सुणो। देखिए दादा मगन जी, मैं थाने न तो हाथ ऊंचा करणा कहूं, ना मैं थाने ताळी बजावणो कहूं। अगर थाने भजन में भाव है तो ताळी अपने आप बाजे। क्यों? आनंद आवे तो। सज्जनों, आनंद, जो आनंद संत फकीर करे वो आनंद नाय अमीरी में। सज्जनों, ये आनंद पैसों से नहीं मिलता, इस आनंद को लेना पड़ता है। तो अगर आनंद आवे तो मीठी मीठी ताली बजाओ। क्यों ताली बजाओ? कारण कई? एक तो रामदेव बाबा बतावीजे एक्यूप्रेशर, लेकिन ताली बजावणो कारण कई कि अगर अबे म्हारे शरण में बैठा हो, म्हारे कीर्तन में अबे ताली बजा रिया हो, और अगर मां हमें जो लियो और रेख में मेघ खुलगी, तो आया साइकिल माथे, जावाला फॉर्च्यूनर माथे। आ बड़ा कहते तो कर्म, क्योंकि रेखो फोरनी म्हारे हाथ में, अपने हाथ में नहीं है। अबे तो हाथ घसिया तो रेखो मिट जाए, पण भूलण वाली नहीं है। क्योंकि पहला मगन जी तो है भींजी होता, पांडु, हैं? गोडो देता तो पताळों में पाणी आ जातो। अने हमें गोडो दीधो तो ढाकणी दूजी घलाणी पड़े। हैं? जणो के नहीं? अरे सिंह गरज कर आयो गंग पर हाथ नहीं तलवार। सिंह गरज कर आयो भूप पर हाथ नहीं तलवार, ए भवानी हाथ नहीं तलवार। मेहर भई जगदम्बा थोरी सिंगड़ा ने चीर गिराए। आज भवानी अरज सुणो, ओ मैं तो निवण करूंला बारंबार। आज भवानी अरज सुणो। ए गांव खैराड़ो जात बिरामण कलू राम कथ गाय। अरे गांव खैराड़ो जात बिरामण कलू राम कथ गाय। ए भवानी कलू राम कथ गाय। करण सिंह पर अवचल रही लो देश नोखवाड़ी माय। आज भवानी अरज सुणो, ए मैं तो निवण करूंला बारंबार। जगदम्बा म्हारी विनती सुणो। बोलो करणी मात की जय हो। ब्रह्म ऋषि खेतेश्वर भगवान की जय हो। बोलो। जय हो। ओ भजन आज हूँ 700 साल पहला रो है। मगन जी, 700 साल पहला जोधपुर राजा दरबार जोधो जी रा बड़ा भाई बीको जी। बीको जी महाराज कोई आपरे किले री जमीन देखण वास्ते गया और पहला री टाइम कहता मगन जी के इण मारवाड़ रा मायने, इण बीकानेर रा धोरां रा मायने के पाणी रा पीपिया पड़ता। 12-12 कोर भों में पाणी नहीं हो। तो अठीनूं केवे, अठे देश नौकर ने केवे, बीको जी ने थोड़ी प्यास लागी, हाथे कणवारिया हा। कणवारिया ने कहे रे, थोड़ी पाणी री व्यवस्था करो। करो। कणवारिया के महाराज, पाणी आंख्यां वाळो ही हूक गयो है। लावां कठूं? उणी जगह केवे माँ भवानी करनल माता एक लोक रो रूप धारण करियोड़ो और चरूड़ी लियोड़ी हाथे रवाने रवाने हुए। तो पहला री टेम मिनख पहना हूँ पहचान जातो मोहन जी के फलाणी जाति रो। हाँ। और मिनख रे कने अगर कोई सामान होतो नी तो आपां ने ध्यान पड़ जातो कि इण कने आ चीज है। तो बीको जी महाराज ने ध्यान पड़ियो के डोकरी जावे ने चरूड़ी में पाणी वेला। कणवारिया जाओ के वो माजी ने रोको। हाँ। और आपणा होठ हूके, कंठ हूके। जान कणवारिया कह्यो, हे माँ, आपरे कने चरूड़ी है नी, में अगर पाणी वे तो म्हारा राजा जी थोड़ा प्यासा है, होठ हूक गया, म्हारा कंठ हूक गया है, पाणी पाई दो। माँ भवानी शक्ति रूप में के जाओ, थे ही पी लो, थारा राजा ने पा दो। कणवारिया विचार करियो रे, राजा ही धापे साइत ना, अपणा तो पछे होठ गीला हुए ही कोनी। पण चलो, राजा अपणा धणी है और राजा ने पहला पिलाई दो, लार पाछी तो होठ आपे गीला करां। अब पाणी माँ भवानी री एड़ी करामात हुई कि राजा ही पाणी पी लियो, कणवारिया ही पी लिया, हाथे वाग वायदन बता हाथी घोड़ा ऊंट बे भी पाणी पी लियो, लेकिन दो लोटा रा मांयने एक बूंद ही पाणी कम नहीं। नहीं। बीको जी महाराज ने ध्यान दियो, आ कोई शक्ति है। घोड़े नीचे उतर परा'र माँ रा चरण पकड़िया कि हे माँ, आप जो भी हो, इण सेवक नो हुक्म दो, आदेश करो। उण टेम माँ भवानी केवे, मैं करनल देवी हूँ और आदेश कहणो छोटो काम बणाऊं। कांई कि जिण दिन थारे किले री नींव लगा, उण दिन छोटो मिंदरियो म्हारी अठे बणा दीजो। तो केवे इतिहास में लिखित है कि देश नौकरो मंदिर पहला बणियो अने पछे बीकानेर रो किलो बणियो। बीको जी ने वचन दियो माँ गढ़ रे नींव लगाय, देश नौक में भवन बणायो बीकाणो शहर वसा। शेखो जी मुल्तान कैड़ में गढ़ बाईसा रो ब्याव। शेखो जी पुंगलगढ़ रा राजा हा ठाकर साहब। हाँ। और मुल्तान पाकिस्तान में आज की तारीख में। हाँ। और बठे कैद में दीदिया और बलूचिस्तान में सबऊं पहला आपणे 52 शक्तिपीठ हुआ, उणां में सबऊं बड़ो शक्तिपीठ है हिंगलाज माता रो। जठे हिंगलाज माता रो शक्ति रो शीश पड़ियो तो उठे शक्ति रो शीश पड़ियो वो बलूचिस्तान पाकिस्तान में हिंगलाज माता। और मगन जी बे हिंगलाज माँ ने अरदास करी, हे माँ, आज म्हारे घरे भाइयों रो ब्याव है। हाँ। एक बाप रो धर्म है बेटी रो कन्यादान करणो। और आज म्हारे घरे जगह जगह रा सिरदार पधारी बरात में, और मैं उठे नहीं रहूं तो म्हारी केड़ी इज्जत भाई। माँ सवणी रो रूप धारण कर और पंजा में पकड़ ताड़ियों पहला निकाल परा बारे, और जिण टेम बींद राजा तोरण माथे नहीं आवे, वो पहला हाजिर घरे कर दिया। शेखो जी मुल्तान कैद में घर बाईसा रो ब्याव, अरे बण के सांवली पकड़ पंजा में फेरा सूं पहला पहुंचा। गंगा सिंह जी रही मदद में अंग्रेजों वाली बात, बीकानेर दरबार गंगा सिंह। अच्छा। अंग्रेज पूछ्यो नाम के sir, what is your name? Ganga Singh के sir, my name is Ganga Singh. Singh कहे उनको तो शेर है और मारवाड़ियों की ताकत हली है। हाँ। और गंगा सिंह ने शेर रे पिंजरे में बाड़ दिया। बाड़ दिया। गंगा सिंह माँ चामुंडा ने याद करी, हे माँ, ओ तो थारो वाहन है, 1 मिनट में आदमी रो टिकट काटे। हाँ। अन म्हारे कने ना तो कोई शस्त्र है, ना कोई बात। अन माँ लाज राखे तो आ बेड़ा है। गंगा सिंह जी ने केवे, सिंह गरज कर आयो गंग पर हाथ नहीं तलवार। अरे मेहर भई जगदम्बा थारी सिंगड़ा ने चीर बगाड़। गंगा सिंह में एड़ी शक्ति प्रकट कर दी कि सिंह रा जबड़ा झाल दो धड़कन दिया, तो काकड़ी फाड़ियों करी है। मती रे खूबियों अलग की करे। ज्यां कर दी। गांव खैराड़ो जात बिरामण दलू राम कद गाय, करणी सिंह पर अवतल रही जो देश नौकरी राय। ए माय, थे तो सिंह माथे शोभित लागो और भक्तों ऊपर दया दृष्टि राखो। राखो। तो आज मगन जी देखो शक्ति रो फोटो सिंह माथे है। मिनख रो देखियो। नहीं मिलेला। 2 मिनट आप चाय पी लो, 5 बजन होगा, चाय पी लो।